अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारी सिरा धरती टीवी न्यूज़ यहाँ रिजवान हिमोर जो सब खां पहिरीं शामिल कंदासूं इन वक़्त ताईं हेडलाइंस। पाकिस्तान ऐं तुर्की विच में मुख़्तलिफ़ मनसूबनि ऐं ठाहनि जे मफ़ाहमती याददाश्तनामनि ते सयूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त ॿिन्ही मुल्कनि में मज़हबी, सक़ाफ़ती ऐं तारीख़ी लाॻापा आहिनि। तुर्की सां मज़बूत लाॻापनि खे ख़ासि अहमियत ॾियूं था। तुर्की जा दुश्मन पाकिस्तान जा दुश्मन आहे। तुर्की ऐं पाकिस्तान दुनिया में सभ खां वधीक मुहाजिरनि खे पनाह ॾिनी आहे। पाकिस्तान जो अवाम कश्मीर मसइले ते तुर्की जी हिमायत जी आजियां करे थो। तुर्क सदर तैयब अर्दगान चयो आहे त ॿई मुल्क ॿ लाॻापनि खे हथी वठण लाइ पुरज़म आहिनि। दहशतगर्दी ख़िलाफ़ पाकिस्तान जी कोशिशुनि जी हिमायत कनि था। मुख़्तलिफ़ फॉर्मेट्स ते पाकिस्तान ऐं तुर्की हिकु जहिड़ो मौक़िफ़ रखनि था। कश्मीर मसइले ते तुर्की पाकिस्तान जी मौक़िफ़ जी हिमायत करे थी। सुप्रीम कोर्ट पीटीआई जे लॉन्ग मार्च जो लिखत में फ़ैसिलो जारी करे छॾियो। सुप्रीम कोर्ट दरख़्वास्त गैर असराइती करार ॾींदे DG ISIL DGIB समेत ॿियनि खां जवाब तलब करे वरितो। अक्सरियती फ़ैसिले में चयो वियो आहे त अदालत खे 25 मई जे हुकुम जी भञकड़ी ते रंज आहे। नेकनियती सां कयल कोशिशुनि जी तौहीन कई वई। फ़ैसिले में जस्टिस यहिया अफरीदी जो इख़्तिलाफ़ी नोट भी शामिल। नोट में चयो वियो आहे त इमरान ख़ान अदालत जे हुकुम जी भञकड़ी कई आहे, छो न उनखे तौहीन अदालत जो नोटिस जारी कयो वञे। मुंहिंजे ख़्याल में इमरान ख़ान अदालती हुकुम जी नाफ़रमानी कई। PTI चेयरमैन ख़िलाफ़ तौहीन अदालती कार्रवाई लाइ घणो मवाद मौजूदु आहे। इमरान ख़ान ख़िलाफ़ तौहीन अदालत जी कार्रवाई कई वई। PTI इस्लामाबाद में एहतजाज लाइ सुप्रीम कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कराए छॾी। असद उमर पारां दाख़िल करायल आइनी दरख़्वास्त में घरू वज़ीरनि, घरू सेक्रेटरी ऐं IG इस्लामाबाद खे धुर बणायो वियो। दरख़्वास्त में मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो त अदालत हुकुम ॾिए त PTI खे इस्लामाबाद में पुरअमन एहतजाज ऐं जलसे जी इजाज़त ॾिनी वञे। रंडकूं न विधियूं वञनि, कारकुननि ते तशदुद न कयो वञे ऐं न ई कंहिंखे गिरफ़्तार कयो वञे। अदालत हुकुम ॾिए त एहतजाज ऐं धरणे में शिरकत कंदड़ ख़िलाफ़ ताक़त जो इस्तेमालु न कयो वञे। सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले बाद मार्च जो ऐलान कयो वेंदो। पहिरीं मार्च में संदन प्लानिंग दुरुस्त न हुई। असां सम्झो त ही असांखे वञण ॾींदा, हिन भेरे तयारी करे वेंदासीं। अलाह कंहिंखे इजाज़त नथो ॾिए त हू चवे थो त आउं न्यूट्रल आहियां। PTI चेयरमैन इमरान ख़ान चयो आहे मुल्क लाइ फ़ैसिलाती घड़ी आहे। अदालतूं कमज़ोर खे ताक़तवर खां तहफ़ुज़ लाइ चुड़ंदियूं आहिनि। जदोजहद खे सियासत न जहाद सम्झो वञे। डप ख़त्म करे हिकु इंसान वॾो इंसान बणिजी सघे थो। जेके शेल दहशतगर्दनि ते इस्तेमालु कया वेंदा आहिनि उहे ई मार्च में इस्तेमालु कया। वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनावला चयो आहे त इस्लामाबाद में फ़सादी मार्च खे कंहिं सूरत में दाख़िल थियण न ॾिनो वेंदो। मुल्क खे फ़सादी जथनि ऐं शरपसंद अंसरनि जे रहम करम ते नथो छॾे सघिजे। वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनावला जी सदारत इस्लामाबाद पुलिस ऐं FC जो इजलास। इस्लामाबाद पुलिस जूं पघारूं ऐं अलाउंस पंजाब पुलिस बराबरि करण जो फ़ैसिलो। वॉलंटियर कांस्टेबल जूं पघारूं, अलाउंस ऐं शौदाए पैकेज खे KP पुलिस जे बराबरि करण जो फ़ैसिलो। राणा सनावला चयो आहे त शरपसंद अंसरनि खे सख़्ती सां अची भाटियो वेंदो। कानून हथ में खणंदड़ खे सख़्तीअ सां मोड़ियो वेंदो। बदकिस्मती सां खिते में पाकिस्तान खे कुझु चैलेंजिस आॾो आहिनि। पाकिस्तान ऐं तुर्की विच में सफ़ारती लाॻापा घणा मज़बूत आहिनि। तुर्की हर ॾुखे वक़्त में पाकिस्तान जो साथ ॾिनो। संदन पहिरीं अवलियत ॿिन्ही मुल्कनि विच में वापार खे वधाइणो आहे। चीन हर वक़्तु ॾुखे वक़्त में पाकिस्तान सां गॾु बीहंदो आहे। इस्लामोफोबिया ख़िलाफ़ पाकिस्तान आलमी प्लेटफॉर्म ते आवाज़ उथारियो आहे। परडेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जो तुर्क मीडिया खे इंटरव्यू। संदसि चवण आहे त संदन पाड़ेसरी मुल्क में इस्लामोफोबिया घणी वधंदी पई वञे। भारत में इंतहा पसंदनि हिंदुनि खां मुस्लमाननि जी जानियुनि खे ख़तरो आहे। चाहियूं था त तुर्की में वालारियल कश्मीर जे मामले ते भरपूर आवाज़ उथारे। फ़लस्तीन जे हवाले
सां पाकिस्तान जो मौक़िफ़ वाज़े आहे। सिंध के सुध समाज ट्रांसपोर्ट और मास ट्रांसिट वाले वजीर शर्जील इनाम अहमद के इनकरा में तुर्की के ट्रांसपोर्ट वाले नायब वजीर सिलन दुरसन से मुलाकात। तुर्क वजीर के सिंध में गाड़ियों जा मैन्युफैक्चरिंग प्लांट लगाने की दावत। शर्जील मेमन कहा सिंध सरकार पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप मुआहदन से तुर्क सीड़पकारन के सहूलतों और सब्सिडी दियण लाइ तैयार है। सिंध सरकार पारा सूबे में पानी की शदीद खोट ते इरसा के एहतजाजी खत लिखण जो फैसलो। आपाशी खाते के सूबे वजीर जाम खान शोरो की हिदायतन ते आपाशी खातो सूबे में पानी की शदीद खोट और 91 वारे पानी मुआहदे ते अमल न करण ते इरसा खिलाफ एहतजाज कंदे खत मोकिलींदो। सूबाई वजीर जो चवण है तो इन वक्त सिंध में 47% और पंजाब में 31% पानी की खोट है। इरसा तरफा पानी की गैर मुनसिपानी विरच सबब सिंध पानी की शदीद बहरान के मोह ॾेई रही है। ऐसा 1991 वारे पानी ठाह की बंदकड़ी कंदे पानी खोट के दौरान सूबन में बराबरी के बुनियादन ते पानी विरछ न करे रही है। परडे में मौजूद पाकिस्तानियों के वोट के हक का महरूम नाहे कयो वियो। इस्लामाबाद हाई कोर्ट के चीफ जस्टिस अतर मिनल्ला जा परडे में तरसियल पाकिस्तानियों के वोट का महरूम करण बाबत केस के ॿुधणी दौरान रिमार्क्स। चीफ जस्टिस बादिल नज़र में अगूणे हुकूमत की तरमीम सुप्रीम कोर्ट के फैसले मूजिब न हुई। हाणे जेका तरमीम थी है उनमें मुल्क का बाहर रहंदड़ पाकिस्तानियों के वोट जो हक खत्म नाहे कयो वियो। बई तरमीमूं संदन हकन के खत्म न थियूं कन। मुल्क का बाहर रहंदड़ पाकिस्तानियों के वोट जो रुगो तरीक़ेकार तय थियणो है। इलेक्शन कमीशन चूंडन लाइ तैयार है। चूंडू कदें कराइणियूं आहिनि उहो फैसलो हुकूमत के करणो है। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा चयो इलेक्शन कमीशन पंहिंजा फैसला बिना कंहिं खौफ और खतरे के कंदी है ऐं कंदी रहंदी। को नाराज़ थिए तो उहो उन जो मसइलो है। फॉरेन फंडिंग केस ते ॿुधणी हले पई। धुरियुनि के सफ़ाई जो मौक़ो ॾियण बि ज़रूरी है। इलेक्शन कमीशन जो कोरम पूरो थी वियो। 2 नवनि मेंबरनि कसम खणी वरिती। सिंध सरकार आईजी सिंध पुलिस लाइ सीनियर ऑफिसर गौर विचार शुरू करे ॾिनो। ज़रियनि मूजिब चइनि सीनियर पुलिस ऑफिसरनि गुलाम नबी मेमन, आफ्ताब पठान, मोहसन भट्ट और सनाउल्ला अब्बासी जे नालनि ते गौर विचार कयो पियो वञे। सिंध हाई कोर्ट मुबैना अगवा थियल नींगरी दुआ ज़हरा के बाज़ियाब न करण ते आईजी डॉक्टर कामरान फज़ल के हटाइण जो हुकुम ॾिनो। कराची में एनटीएस पास उस्ताद उम्मीदवार जो प्रेस क्लब आडो एहतजाज चक्रियों। पुलिस की लठबाजी 70 का नौजवान के गिरफ्तार करे वरतो। एनटीएस पास उस्ताद रेगुलर न करण और इंक्रीमेंट न मिलण खिलाफ अदालत एहतजाज किया। रेड जोन में वजन सबब पुलिस के रोके वरतो। चक्रियों पुलिस की लठबाजी खैरपुर, नवाब शाह, नौशरफ, फिरोज दादू और सखर समेत मुख्तलिफ शहरन का आयल नौजवान के गिरफ्तार करे मुख्तलिफ थानन ते मुंतकिल किया। सिंध में उस्तादन की भर्ती लाइ टेस्ट पास कंदड़ 200 का मानून जा डोमिसाइल जाली निकता। जाली डोमिसाइल ते ॿियनि सूबन के उम्मीदवारन भी टेस्ट में हिस्सो वरतो। ज़रियन मूजिब सॼे सिंध में 213 औरत उम्मीदवारन जा डोमिसाइल जाली निकता, जिन में 122 औरत उम्मीदवार कराची, ओभर, मलीर, कोरंगी और ज़िले सेंट्रल में पास थियूं। जमशेद टाउन में 50, सेंट्रल में 11, मलीर में 14 औरत उम्मीदवार जा डोमिसाइल जाली आहिनि। बदीन में 14, घोटकी में 12, कश्मीर में 2, हैदराबाद में 6, लाड़काने में 5 और मटियारी में 1 पीएचटी टीचर जो डोमिसाइल जाली निकतो। ज़रियन मूजिब पीएचटी और जेईएसटी उम्मीदवार जा सुञाणप कार्ड और फॉर्म डी भी जाली आहिनि। जामशोरे में जाली डोमिसाइल ते मास्तरी की नौकरी हासिल कंदड़ सवात वासी नौजवान गिरफ्तार। सवात वासी असरार पठान जामशोरो जिले जो जाली डोमिसाइल ठाराए तालीम खाते में पीएचडी की नौकरी वरती हुई।
कराची में जेल चौरंगी ते 15 माड़ इमारत में कायम सुपर स्टोर के बेसमेंट में लगल बाहि ते बेकाबू एक जणू फौत। दुएं सबब रेस्क्यू अमले के बाहि विसाण दौरान ॾुखियारियूं पेश। फायर ब्रिगेड जूं 18 गाड़ियों बाहि ते ज़ाब्तो आणण में रुधल। मथे माड़नि ते रहंदड़ माण्हुनि के प्लेटनि खां कढियो वियो। धरती टीवी जो डायरेक्टर न्यूज़ नसीर गोपांग ऐं सीनियर सहाफ़ी ज़ोएब काका ते हमले केस में एक जवाबदार गिरफ़्तार। जवाबदार हनैन अली उर्फ हनी अदालत में पेश। एक ॾींहं जे रिमांड ते पुलिस हवाले। जवाबदार हनैन उर्फ हनी सहाफ़ियुनि ते हमलो कयो जंहिंजा CCTV फुटेज पिण हथ कया विया। जांच ऑफिसर अदालत पारां केस में नामज़द समूरनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जो हुकुम। सिंध के मुख्तलिफ़ शहरन में पानी की खोट खिलाफ आबादगारन जा एहतजाजी मुज़ाहिरा ऐं धरना। खैरपुर, टंडो, रहीम खान, दाद लगारी, गाजी खावड़, घारो में आबादगारन पारां पानी खोट खिलाफ एहतजाजी मुज़ाहिरा कया विया। खोट खत्म करे पानी फराहम करण जो मुतालबो। मलीर जिला के पोर्ट कासिम वेझो औरत कत्ल। वाक़े बाद मक़तूल हबीबुल्लाह जो लाश अस्पताल मुंतकिल। पुलिस मूजिब वाक़ियो ज़ाती दुश्मनी लगी रहियो आहे। सखर जी अदालती आते मां 2 कैदी फरार। पुलिस में थरथलो। गिरफ्तारी लाइ नाकाबंदी। 4 एहलकार मुअतल। सेंट्रल जेल में कैदियन के ॿुधण लाइ एहतसाब अदालत आंदो वियो जितां करप्शन के इल्ज़ाम हेठ गिरफ्तार 2 कैदी फरार थी विया। मलीर जिला के उमर मारवी गोठ में जिनसी ॾाढाई बाद बेदर्दी से कत्ल थियल 9 वरंडे नींगर। शाकिर सेठार जा कातिल गिरफ्तार न थियण खिलाफ एहतजाज। वारसन सिविल सोसाइटी के नुमाइंदनि ऐं स्कूली ॿारनि जो कायदाबाद वटि क़ौमी शाहिरा ते एहतजाजी मुज़ाहिरो। मक़तूल नींगर के वारसन मूजिब 16 ॾींहं गुज़रण बावजूद जवाबदारनि की गिरफ्तारी लाइ पुलिस कख भञी वीणू न कयो आहे। जांच पुलिस केस लोढ़ण चाहे। सिंध यूनिवर्सिटी जाम शोर इंतजामिया यूनिवर्सिटी अंदर शागिर्दनि के टिकटॉक इस्तेमाल ते पाबंदी हणी छड़ी। डायरेक्टर स्टूडेंट अफेयर्स पारां टिकटॉक ते पाबंदी जो नोटिफिकेशन जारी कयो वियो। नोटिफिकेशन मूजिब यूनिवर्सिटी अंदर को भी शागिर्द टिकटॉक वीडियो न ठाहे। टिकटॉक वीडियो ठाहींदड़ शागिर्दनि खिलाफ कानूनी कार्रवाई कई वेंदी। पाकिस्तान श्रीलंकन वुमेन टीम के पहली वनडे मैच में 8 विकेटुन तां हाराए छॾियो। 170 रन्सनि जो हदफ़ पाकिस्तान वुमेन 42 ओवर में 16 सां हासिल करे वरितो। ओपनर सदरा अमीन 76 रन ठाहियूं। कप्तान बसमा मारूफ 62 रन ठाहे नॉट आउट रही। गुलाम फातिमा 21 रन 4 विकेटूं हासिल कयूं। डायनासॉर्स के कहानियुनि ते बदल फिल्म जुरासिक वर्ल्ड डोमिनियन जो जर्मनी में रंगारंग प्रीमियर थियो। प्रीमियर में जुरासिक वर्ल्ड डोमिनियन फिल्म की समूरी कास्ट शिरकत करे तकरीब के 4 चंड लगाए छॾिया। जुरासिक वर्ल्ड सीरीज़ की ॿी फिल्म 10 जून ते नुमाइश लाइ पेश कई वेंदी।